भागवान, इब का तो जाडा किमे घणा पड़न लाग रहा है। स्याणा, इब का ठंड ज्यादा। तो किमे गाजर पाक घलवा ले। घलवावांगे बहू ना कह कर। और के? करवावांगे, कहवांगे इस ना, घाल ले बेबे किमे, मीठा सीठा बना ले किमे। और के? अरे यो छोरा, भाग, भाग। अमित है? अमित है? क्या हो गया बेटा? अमित बेटा, बेटा, क्या हो गया? क्या हो गया आपका भाई? उठाओ, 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 उठाओ। उठा इसने। रुक बाबू, रुक। क्या हो गया आपका एकदम ते? अमित है? अरे। माँ, माँ। हाँ। क्यों? दाव लिटा इसने। क्या हो गया आपका? खड़े हो ल्यो। अमित, बेटा, अमित, क्या हो गया बेटा तेरा? बेटा अमित, बेटा अमित। भाई, भाई अमित। माँ, बाबू, बोल लगा नहीं। अमित, हाँ बेटा, बेटा, जल्दी बुला। अमित। फोन करता भी। अमित। ये बढ़िया, इसका हाथ मसळ। अब उठ रही, तू भी हाथ मसळ ले इसका। जल्दी आ जाओ करना है। माँ, बोल ले कोनी। डॉक्टर बुला दिया। डॉक्टर बुला। भाई, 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 अमित। अमित भाई। अमित, बेटा। डॉक्टर साहब, देखियो, छोरा के क्या हो गया? या कुर्सी दिए बढ़िया। क्या हो गया डॉक्टर साहब? बतावांगे, बतावांगे, क्या होया, क्या नहीं। एक बार तो इसने या गोली दे दो थोड़ा। पानी ले आइए, पानी ले आ जल्दी से ज्यादा। अरे शांति पड़ जाएगी इसका, फिर बतावांगे क्या होया। लो, ये गोली दे दो। चक्कर आ गया डॉक्टर साहब, पड़ गया एकदम से। हाँ, बतावांगे क्या दिक्कत हुई है। चिंता ना करो, हो जाएगा। ले बढ़िया गोली दे दे इसने। बोलता भी कोनी। वो नहीं बोल लगा, ये गोली नहीं देगा, फिर बोल पड़ेगा। पढ़ वो, पढ़। भाई। बेटा, चक्कर आ गया था? हाँ? की बात है डॉक्टर साहब? वेद प्रकाश जी, बात नू है, इसके है कैंसर और को दिन का मेहमान है। अच्छा, और जितनी सेवा पाणी हो सके उतनी करो, और आप खुद का भी ख्याल रखो, ठीक है? ये हो गया। तो नहीं, हिम्मत रखनी पड़ेगी प्रकाश। तू ही जन्यू कर गया, तो परिवार ने कौन संभालेगा? खड़ा होना पड़ेगा ये। भाई, अमित। माँ, खड़ा हो गया। अमित। अमित भाई, खड़ा हो। कोई घबराण की बात कोन्या सै, डॉक्टर ने वैसे ठीक हो जाएगा। इसने किमे भाई खुआई पियाई कर दो थोड़ा। बाबू, के बताई है? मेरा कोई घबराण की बात कोनी, कर लो काम अपना ठीक से, हो जाएगा। गैस का चक्कर था यो। डॉक्टर ने कही सै? हाँ, हो जाएगा ठीक, कोई बात कोनी। राम राम भाभी। राम राम देवर। के कहो थे? कहूँ तो के थी देवर, तेरा भाई तो जा रहा गाम, और वो बटेऊ बीमार हो रहा अपना, आपां दोनों ने चालना पड़ेगा। फिर चलो। चलांगे, आज एक बार चा पानी पी ले। हाँ। बेटा, सेहत ठीक हो जाएगी, घबराने की कोई बात कोनी। कही सै डॉक्टर ने? हाँ, दवाई तो चल रही थी, हो जाएगा आराम। बाबू क्यों बकावे? मन्ने लागे मेरा टेम आ लिया। ना रे बेटा, नू नहीं बोल्या करते। नू के बोलो, हो जाओगे ठीक है। ऐसी कोई बात कोनी बेटा, ठीक हो जाएगा। आज तेरी सासू और तेरा ससुरो भी आओगे मिलने खातर। फोन आया तो कहा था। आ गई, आ गई। ओहो, चौधरी साहब राम राम, चौधरी साहब राम राम। और ठीक ठाक सो? हाँ, ठीक ठाक। और बेटा ठीक सै? बैठ जाओ। ठीक सै बेटी? ठीक। बडले चौधरी नहीं आए? वे तो चौधरी गाम जा रहे। अच्छा, अच्छा। बेटा ठीक सै? अमित, बोल तेरी सासू। भाई, अमित। भाई। चौधरी साहब, क्या हो गया? के बण गया? बेटी बस। खड़ा हो ले एक बार। अरे बेटा, खड़ा हो ले रे। ए, बेटा, खड़ा हो, भाई। अमित। अरे चौधरी किधर है? मोनिका, नू तो देख ले, मैं पोछा मारूं हूँ। तेरा बाप ने कोन्या दे राख्या यो घर, म्हारा घर है। मोनिका, मैं के नू कहूँ मेरा बाप का है, फिर इस घर में ब्याह के तो आ रही हूँ। मैं के करूँ फिर, आ रही है तो मैं तो नुए करूंगी। फूक ले तेरे पर ओके तो। मोनिका, हाथ जोड़ के कहूँ, ना बकवास करया कर। मेरे आगे हाथ हूथ ना जोड़न की एक्टिंग करे, ठीक सै? तू बालक को रह रही, समझदार हो रही है। ये मगरमच्छ के आंसू नै मन्ने ना दिखाया कर। के कहण लाग रही है? तेरी भाभी लागूं मैं। और या भाभी भूभी, तेरी औकात इस घर में नौकरानी की है, नौकरानी ही बनकर रह। दादी बनण की कोई जरूरत नहीं है। माँ, समझा ले इसने। के माँ माँ करी है तू? के करी है? माँ, मन्ने तो किम्मे कोनी कही, मैं तो यही समझाऊं थी कि पोछा मारूं थी, माटी खिंडे है। फिर पोछा मार दिया तो हम बड़न की कला कर दिया के? हाँ? ना माँ, मन्ने तो नू कोनी कही कि तम भीतर ना बड़ो। फिर तू कितनी के क्या तो गेल्या लाग रही, तू कितना के करेगी म्हारे गेल्या? हाँ? तेरा सब किमे तो कर दिया, तेरा छोरा मेरा खागी तू, तू हमने भी खाओगी के? माँ, के बोल मारे लाग रही है? तेरा बेटा मन्ने खा लिया, वो भगवान ने प्यारा हो गया, तो मेरे पे क्यों नाम लावे है? माँ, इसका तो रोज की रोज का ड्रामा हो रहा है, ले रोज की रोज रो के दिखा दे है। माँ, तम सारे सवेरे सवेरे क्यों मेरे गेल पड़या करो? मैं काम में तो करूँ, फिर भी मेरा जीना हराम कर रखा तमने। क्या पड़ लिया हम गेल्या तेरे? घर का काम करे तो कोई स्यान कोनी कर दी। सब बहू बेटी अपना घर का काम करे सै। माँ, तेरे पां पकड़ूं मैं। रे गली चर चर बोलने की जरूरत नहीं है, बता दी सै तेरे ते, ठीक सै? अर मेरी छोरी तो मैं नुए फिरेगी। हाँ। क्यों छोड़ के चले गया मेरे ते? के गलती थी मेरी? आज मन्ने या जिंदगी काटनी पड़ रही। अगर आप होते तो मेरी ये हालत कोनी होती। आप कोनी मरे, मन्ने जिंदे जी एक लाश बना के। मैं किस तरह जीऊँ? मेरा जीण का कोई कोनी। आप बिना मेरा कोई कोनी। क्या बात कर रही है तू? हाँ? सारे इकट्ठे करके भी कोनी ले आवा। हाँ, ये बर्तन मांज रखे सै, सुथरा सुथरा मांज ले। तेरी माँ रानी ने यो सिखा रखे सै। म्हारे के हो गए, मन्ने कोन देखे। क्या तू कोन देखे? हाँ? थारे घर क्यां ने यो शिक्षा दी थी के? अक नुए काम करिए। इसी है आप, इसी है माँ। माँ, मेरे ते कुछ भी कह ले, मेरी माँ ते कुछ ना कहवे। ओ, तेरी माँ तो कुछ ना कहवे। माँ तेरी बड़ी देवी सै, माँ तो ना कहवे कुछ भी। माँ, उसकी के गलती है? गलती तो मेरे पे हुई है। मन्ने सजा दे, मेरे घर क्यां ने ना कहवे किमे भी। क्या तो कोनी कहा तेरे घर क्यां ने? तेरे घर क्यां ने ब्याह की तो काम कोनी सिखाया? हाँ? नू कोनी कही घर का काम करना सै। इन बर्तनां ने दाऊ मांज ले, ना तो तन्ने मांज दूंगी। मांजण तो लाग रही बर्तन। जबान चला गई के? हैं? मांज ले ना। बेटा, के बात होगी? क्यों रोवै है? हैं? किमे कोनी होया बाबू। बेटा, फिर रोण क्यों लाग रही तू? बस बाबू, तेरे बेटा की याद आ गई थी। बेटा, भगवान के आगे किसका जोर चालै सै? हिम्मत राख। अर देखे, मैं बीच के माँ बाप तै मिल आया कर, थोड़ा उनका भी जी राजी हो जाएगा। अगर जाओगी, तेरा भी जी ठीक हो जाएगा। बाबू, यो मन तो कोनी मानता, के करूं मैं? यो घर मन्ने खाण ना आवे है उस बिना। किसने मेरा दुख बताऊं मैं? बेटा, मैं तेरा ससुर कोनी, मैं तेरा बाप सूं। किमे भी बात हो तो मन्ने बताया कर। ठीक सै बेटा, बस रोवे ना, कर ले काम। बाबू, तम ही तो मन्ने समझा दो, लेकिन के करूं मैं? उसका दुख दूसरा ने भी कोनी बता सकती मैं। एक न एक दिन आस है मन्ने भी के आवेगा वो। हे भगवान, जो कोई मेरा पति ठाया है, नुए मन्ने ठा ले इस दुनियादारी तै। मैं छिक ली। के बनाया? सब्जी बनाऊं। माँ है बाहर ने। अरे माँ कोनी, माँ तो इस साइड में बैठी प्लाट। ये आ जाएगी माँ, मेरे सब्जी की कह के, रोटी राटी खाओगी। ठीक है, बना ले। और सुन, आइए एक बार बना ले। बाबू है भीतर, सारी हाण बकवास। पागल हो रहा के? पागल कोनी हो रहा यार, तू मेरे घर आली है, इतनी डरा करे क्यों? देख सही बरा। बापू आ गया। अच्छा वो। बेटा, तेरी माँ कित गई? माँ तो घेर में जा रही सै बाबू। अच्छा बेटा, चा बना ले। बनाऊं बाबू? आ गए आप? आ गया। आंख बंद करिए एक बार। खोल लूं? ना, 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 ना। खोल के ना। इब खोल। किसके लेके आए हो? हाँ, तेरे लिए लेके आया हूँ, और किसके मेरे लिए? और पड़ोसन खातर ले आऊँ? सही सै ना? ये तो बहुत अच्छी है, मेरी पसंद की लेके आए हो। तो और के, पहर के दिखाइए मन्ने किसी लागे। ठीक, पहरूंगी सामने। ठीक है। और बता, अब बहुत लेट आए हो। अरे आगे तू चाय बना दे, थोड़ी चाय पीऊंगा। बनाऊं चाय, बैठोगे? माँ ने बोल दूं? कित है माँ? भीतर है। माँ ने बोल दूं, चाय बना ल्याओगी? ना, ना, मैं बना लूंगी चाय, माँ ने तंग कोनी करूं, ठीक है? चल बना ले। ये मैं अपना इस कमरा में धर दूं, माँ देख लेगी तो माँ। अरे किमे कोनी कह, माँ ने बेरा है, माँ ने देख लिया था, बाद में मेरे आए थे उस टाइम। माँ तो दिखाई दी। ठीक है। हाँ, ठीक है, बना। सवेरे उठ के काम कर लेना। लग रही है भै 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 करना। काम कर लिया माँ सारा। फिर काम कर लिया तो रोण बैठ जावे। तेरे बेटे की याद आ गई थी। याद आ गई थी? याद तो म्हारे भी आवे सै। ले दे किते तो जा, हम भी छाती पीटां सां, रोवां सां। मैं कित तै ल्या के देऊं? आड़ै होंदा तो यो रोणा ही कोनी पड़ता। और हमने बेरा कोनी आवे, काम कर ले जाके। भाई, इस लुगाई ने कदे दिमाग तै काम नहीं लिया। पैदल चाले सै, हमेशा पैदल। अरे ओ भागवान है, अरे बड़या तावली सी, छोरी का फोन आ लिया, बाट देखण लाग रही सै। अरे आजा तावली सी के, अपने होने। तेरा संगार नहीं हो, मेरी सासू की भीतरे बड़ी रहा कर, इसी सन गेले ले चालिए। किमे समाई भी कर लिया कर, किमे काम करती होंगी। अरे तो बटेऊणी समाई उड़े जाके, उड़े उस छोरी की देही बता देंगे। अर तू इसी साथ खड़ी रही है। अरे वो नालायक वो लिकड़ के कोनी आवे। अरे बड़े आगे ने के मेहंदी लाग रही तेरे पायां के। इतना लाल पीला कोनी होया करते। अरे मेरी सासू की छोरी सै मेरी बा। तम आड़े लड़े जियो, उड़े छोरी गेल पंगा हो रहा है। अच्छा, इब याद आगी तेरे? तन्ने न्यू बेरा 9 वाली बस तन्ने कढवाई, इब या 11 वाली भी तन्ने कढवाई, इब 1:30 वाली बस में चलना पड़ेगा। मन्ने क्यों कढवाई? मैं तो बताई जिद्दे आ लिया मैं। हाँ, बता। ओ भाई, तू चला कर। दिमाग, और तू भी पड़ ले आगे ने, ना दिमाग की नहीं कर मेरी। चौधरी साहब, राम राम। ओहो। और ठीक सो? राम राम जी, राम राम जी, राम राम। राम राम चौधरी, मेरी सुन लिया कर। इन्हीं के हाथ मिलाओगा। राम राम जी। चलो बैठ जा तू। राम राम। और बालक बच्चे ठीक सै? बैठो। ना, बैठ जाओ जी। बस ठीक है। बैठ जाओ। अरे ले तो। ला, मैं तो उरे खड़ी हो जाऊंगी। तम भी बैठ जाओ उरे जी, आ जाओ। और जी, चौधरी साहब, किस तरह गेड़ा मारया? क्या बात है चौधरी साहब, कमाल करो आप भी। घर में कोड बड़ी कहाणी बीत री है और मेरे तै पूछो क्यां खातर आए? कहाणी बीत री सै? कौन सी कहाणी बीत री है? कहाणी कौन सी चौधरी साहब, थामी ने कोनी बेरा? हद होगी। मेरी छोरी मन्ने ब्याह के गलती कर दी कि मैं तो कर्म फूट गए उसके न्यू। और फिर ऊपर तै जिसके गेल ब्याही थी, वो भगवान ने प्यारा होया। पर चौधरी साहब, मन्ने थारे तै या उम्मीद कोनी थी कि मेरी छोरी की न्यू खराब माटी करोगे था। चौधरी साहब, जिसी आप कहना रही, इसी तो कोई बात कोनी म्हारे घर में। चौधरी साहब, पागल कुत्ते ने कोनी काट राख्या मैं। मेरी छोरी ने फोन करया ने, जब मैं पां ठा के आया, क्योंकि जब पाणी सिर तै ऊपर जा लिया ना, जिद आदमी ने फैसला लेना पड़े है। नहीं, मैं क्यां ने पंचायत लेके आऊं रे, सरपंच साहब ने गेले ले आऊं, मेंबर ने गेले ले आऊं, और थारी चौधरण आई सै गेले, आज तो तोड़े करके जावांगे। छोरी ने क्या बात का फोन कर दिया? चौधरी साहब, आप घर के मुखिया आदमी सो, आपने तो घर के बारे में सारा भेद होना चाहिए। और घर में चाल के रह्या सै, आपने इस बात का भेद ए कोनी इतना ही। चौधरी साहब, इस बारा में मन्ने तो देखो किमे नहीं बेरा सै। अरे सुणे सै के? हाँ। आ उरा ने। क्यों बात का बतंगड़ बना रहे सो? जो सा काम आए ना, वो सीधे सीधे कर लियो। पर ओ बटेऊणी, डट जा, डाट ले इस जबान ने। पागल कुत्ते ने काट राख्या हूं मैं। क्यां खातर आया हूं, तन्ने बेरा सारा। लाग री बातां ने मारण। आड़े तो चुप बैठ जा कम तै कम, आड़े शांति रख ले। आड़े तो मैं बोलूंगी। तू क्या कहा? चुप रह जाएंगी? चुप कोन रहूं मैं। हाँ, मेरी छोरी दुखी हो रही सै। अरे ठीक सै, कदे सोता हो। अरे तै जीती र मैं हार गया, बस। हाँ, जीते तू, मैं हार गया। अरे राजेश, उरे तो डट जाओ, उरे तो ना लड़ो भाई। भाभी, आड़े देख ले कित आ रहे हाँ, क्यों बेइज्जती करवाओ है? अरे कोनी दिखा इसने, तू तो बैठे रह, घणा चौधरी बनण की आट कोनी, ठीक सै? तो सारे और तू भी चुप रह, नहीं मुच्छां ने पाड़ के सुखा दूंगी तेरी ने। राजेश, एक बात तो सै भाई, स्त्री घर आली की जबान टूट री सै। अब तो फालतू कोन बोल्या करे, माणसां में खड़ी सै तू। अरे या कोनी माने, क्यों भेड़ चरा ली सै इसकी? अक्कल तो सही कोनी, न्यू कोनी बेरा तू क्या मारी साड़े। राजेश, जो काम आ रहा हो, काम सुधरी की बात कर ले। अरे तो सरपंच साहब, मैं के बात करूंगा? बात तो आप ने करनी, करके तो चलो अपने छोरी लेके। हो लिया घणा है। अरे बेशरम आदमी का मुंह लग्या करदे। राम राम जी। राम राम। राम राम चौधरण, राम राम। राम राम। के बात होगी, क्यां तै ऊंचे बोलो हो? चौधरण, ऊंचा बोलण का काम कर रख्या था मैं। हमने क्या कर दिया? थामी ने के कर दिया? या भी मन्ने बतानी पड़ेगी के? मेरी दो आंगल की छोरी, रे रे माटी कर रखी थामी ने उसकी। के रे रे माटी कर दी, हाँ? जिसे कर्म करेगी, इसी भुगतेगी। अरे मेरा छोरा ने भी खागी। तेरा छोरा ने खाएगी? साले की लुगाई सै। कोई लुगाई सै के अपना पति ने मार के राजी हो सै? मेरी छोरी नाटगी बाबू, मैं दूसरा ब्याह कोनी करवाऊं। मैं तो इसे घर में इनकी सेवा करके दिन तोड़ ल्यूंगी। पर थारे लक्षण है ना, जो उसने मेरे आगे बताए, मेरे तो कान खड़े हो गए और शरीर का एक एक रूंग रूंग खड़ा हो गया। जिब मैं सरपंच ने मेरे भाई ने लेके आया सू आड़े, और मैं मेरी छोरी ने लेके जाऊंगा। चौधरी साहब, थोड़ा शांति से बैठ के बात करो, बैठो। ए बोड़िया, ए बेटा, चा लेके आ पहले, अर उरा। चौधरी साहब, हलीमी आला काम कर रखा है तुमने। जिसका बेटा बेटी ने दुख हो जाए ना, उसके माँ बाप ने के बीते सै। इसा के दुख दे दिया जी हमने? चौधरी घणी ना जबान ने चलावे, माणसां में खड़ी सै तू। जबान तो न्यूए चाल लगी है। यो ए तो रोड़ा है, यो ए तो रोड़ा है, ये जबान कैसी भी ढाल चाल सै। न्यूए चाल लगी जबान तो। म्हारी छोरी ने जीण को दे। छोरी ने सुन राखी मन्ने, हाँ। ब्याही सै। खर्चा ला के मेरे सामने। मरा कोनी। ना मरे तो हम भी कोनी मरे सां। हाँ, मरे हो। किसका पता सै कि मैं कोनी। अपनी छोरी सुखा दी जमा। जमा भी कोनी रे, जमा। जमा डिमरा बना दिया छोरी का तन्ने। बेटा, चाल्या, चाल्या। रुक जाओ जी, रुक जाओ, रुक जाओ। तेरी जबान टूट रही है। हाँ, टूट रही सै। कोनी टूटेगी। ना, क्यों? हाँ। टूट रही सै तेरी तो जबान है। चालियो जी चौधरी साहब, चालियो। किमे हलीमी ते बात करया करें। चालियो। और बतलाइए। चौधरी साहब, चालियो। आए बेटी। हलीमी ते बतलाओ दे, हम भी बतलावां रे। अरे भागवान, बस। ये बचरा बाबूजी हो। बस बेटी, बस। रो ना। बस। हम रहे रे, हम क्या खातर हाँ? बस, नू माड़ा मन ना करे तू। क्यों रोण लाग रही तू? तेरा बाप मरया कोनी सै। हाँ, ये तो हम जीवां हाँ। रो ना बेटा, रो ना। तन्ने दुखी कोनी होण दिया, जब आए सां हम, तेरा बाबू अर मैं। ये तन्ने तेरा बाप पे विश्वास कोनी के? तेरी खातर तो ना दुनिया ने मुंह मार दूंगा मैं, इनकी तो औकात के है। ना बेटा, रो ना। ठीक। बेटी रो ना, तेरी माँ आगी, और तोड़ करके जावांगे आज। बेटी, तन्ने कौन दुखी राखे सै? के बात सै? सच्ची सच्ची बता। बेटी रो ना, रोई कोई बात का समाधान है। मेरी लगा सारा समाधान करती जा, चिंता ना कर। तू बता दे बेटी, तू फोन पे कहण लाग रही थी, कह दे ना, के शर्म सै इसमें, चालणा साहब की नाड़ा कोनी रहना। और क्या, खोल के बता दे बेटी इब। अरे बेटी, बात सो सच्ची सच्ची बता दे, सारा कौन दुखी रखे तन्ने? बेटी, रोज की घुट घुट के ना म्हारा कोनी मरया जा, अर ना तन्ने देख सकदे। आज तोड़ करके चालणा है बस। बाबू, मन्ने तो न्यू बुलाए हो, मेरी सासू और मेरे ने अपने मत्थे कर रखा है। मेरा ससुरा तो देवता माणस है, मैं इसने छोड़ के कोनी जा सकती। के बोली? क्यां तै कोनी जा सकदी तू? देख ले। ये तो हम क्या खातर बुलाए अड़े? क्यों म्हारा मुंह फूक्या तन्ने? ये सारा गांव में ठा के लिया हमारे। बाबू, मेरा यो घर, मेरा हक, मेरा उस घर तै कम कोई ना। बात सुन ले बेटी, आज कह के जाऊं, आज तो फोन चला गया है, हम आगे हाँ। आज के बाद में तेरा बाप तेरा आगे नहीं आओगा। अगर मेरी बेटी सै तो चल मेरे गेल अपना घर। राजेश, किसी बावली बात करे तो भाई। सुन, बेटा बेटी खातर आणा पड़े सै। अरे बलवान तै समझदार आदमी सै, इनके घरां कोई सै कोनी, गोदी आंगली इसके ने, किसके सारे दिन तोड़ेगी या? सारी उम्र पड़ी सै इसका आगे पहाड़ बरगी यार। या किस तरह दिन काटेगी जी? आप भी समझो इसी सी बात है। तो बालक की बात तो अपन मान। ओ, मैं करण लाग रहा हूँ, बात डट जा तू, डट ले दे। बाबू, इस घर में मैं ब्याह के आई थी, मेरी अर्थी जाओगे आप। ये तेरा आखिरी फैसला बेटी? हाँ बाबू। ठीक सै जी, तेरी मर्जी। मान गए, चौधरी देवता आदमी है, इसका हमने कोई कोनी सुण्या कि आज तो कोई शिकायत का मौका दिया हो। पर चौधरण, तेरा आगे हाथ जोड़, कहो तो मेरी पगड़ी तेरे पायां में धर दूंगा, मेरी बेटी ने दुखी ना करे, क्योंकि या ना थारी सेवा करके दिन तोड़ना चाहो। चौधरण, देख ले मेरी छोरी कितनी समझदार है, इतने दुख झेलने के बाद में फिर भी आड़े रहना चाहो और थारी सेवा करना चाहो। कोई बात ना चौधरी, गलती होगी म्हारे तै, आगे तेरी बेटी ने दुख नहीं होगा। ठीक सै चौधरण, बस यही उम्मीद करूंगा थारे तै। सरपंच साहब, चालां? चलो। छोरी की मर्जी आड़े रहण की। ना, ना, बढ़िया सै, तेरी छोरी बड़ी सुथरी बात कही सै राजेश। चला भाई। संस्कारी बालक सै। राम राम चौधरी। ठीक है, राम राम चौधरी। चल, ठीक है, चौधरी। राम राम। आगे शिकायत का मौका ना दी। राम राम चौधरी, राम राम चौधरी। राम राम। ठीक सै बेटी, जावां हाँ, और दो रहिए हाँ, खुश रहिए, और चिंता ना करया कर बेटी, बस। कोई ना, देख चौधरी बालक सै, थोड़ी समझा दिया करो किमे। ठीक है जी। ठीक है चौधरी, ठीक है। जाओ। और देखे, इब तो या बात होगी सै, आगे दोबारा इसी बात मन्ने सुननी नहीं चाहिए, नहीं यार, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। कोनी होगी। और छोरी तू भी सुन ले, तू तेरी भाभी ने तंग नहीं रखेगी, ना तेरी घेटी तार दूंगा। जा बेटा, कर ले काम। बात सुन ले, तेरी भाभी नै ना जमा कती अपनी बनकर राख, ठीक सै? हाँ।